ज्योति महाराज के दरवाजा पर एक अशोका वृक्ष के गाछ है और पश्चिम से पूरब मुंह धर्म के गहबर है। और वह छे ज्योति महाराज के दरवाजा। वाह लगैया। हाँ वह लगैया। ठीक छे बाबू अपने जाइयो हम ज्योति पनियार के द्वार चल जेबै। दुगो रास्ता छे बते ओते बायां धरियो ने त दहिना ने चल जे। बिल्कुल बायां धरबे एकदम। कुछ दूर जे बात अशोका वृक्ष अलगे से नजर आवे छे। आय हो ठाकुर जी। ठीक छे बाबू तू जा अपन काम करा हम ज्योति पनियार के द्वार के जाय छी। राजू जी हे यार के तू अरे आओ चला लई की जय हो बाबू श्याम। या पोपी नगरी अपन द्वार जुमल लेकिन द्वार पर नहीं तो यमा माई के देखे नारी के आई पोपी नगरी में देखे। ए ठाकुर जी हे धर्मराज भगवान हो आज 12 बरिस पहिले पोपी नगरी में जहिने अशोका वृक्ष देख के गेल रही आए वही अशोका वृक्ष अमानत जहिने धर्मराज भगवान के गहवर बहन के जहिने धर्मराज भगवान के गहबर बन के धर्मराज भगवान के कौल पुरैले। 12 बरिस बटिया बन के गेल रही। आय पोपी नगरी में वही धर्मराज भगवान के गहबर। जही हिंदवन समाज के देख पोपी नगरी से गेल रही। आय ओहने हिंदवन समाज सैन्य आवाज लगाबै छै, एक बेर माइक के सकौल पोपी नगरी में देख लेबै। ए घर छियै घर में लकीलिया। हे घर सायबा हराय होविया। हे धर्म तमा। भीख दिया भीखा है दिया घर के मन किनिया है माता राम भीख दिया भीखा है दिया घर के मन किनिया है माता राम किया हे माता है किया ये बाबूसा आ जोगी या है जैते हैं मैया दोसरो है दुआ हो अत जोगी या है जैते हैं मैया दोसरो है दुआ रन हो आता जोगी या है जैते हैं मैया दोसरो है दुआ अलाप निरंजन गुरु गोरखनाथ की जय। की जय हो ठाकुर जी हो। आहो भगवान। आय लागे कि हमार दरवाजा पा जोगी महात्मा आयल एक सवेर से श्री राम के नारा लगावे। सही ने तो आवाज लगावे छी सुल्फी नौरी के कि गे नौरी घर से भिक्षा डाले और जोगी जी के दया हो। एक सवेर से दरवाजा पर श्री राम के नारा लगावे। आगे कहाँ गेले किया न भाई ले सौलखी गेला ओरिया दुलरिया। सौलखी गेला ओरिया दुलरिया। दाय ननकी आगे तोरा सबके एक जुग से हाथ करियो की करे भी की कहै छी? आइ लागैया कब ना दरवाजा पर जोगी महात्मा एलैये। एक सवेर से श्री राम के नारा लगावैये। जल्दी से घर से भिक्षा ला ले आ जोगी जी का दाया हो। से तू केना जानली? सुनी ना अपना दरवाजा पर सरंगी सितार बाजैये। जल्दी से जो जल्दी से सुनी ना सरंगी सितार की आवाज बाजैये कि नहीं? सुन ली जो जल्दी से भिक्षा दाया। एक सवेर से जोगी जी दरवाजा पर बैसलिए जो जल्दी सुना। बाजा ऑपरेटर कृपया अपना बाजा के पास आने का कृपा करेंगे। बाजा ऑपरेटर संत श्रोमणी स्रोत बंधो बरकी माँ कहल गई कि आय द्वार पर जोगी महात्मा ये नहीं सुखी नवरिया है आज चल लई अप दरबार। सखी नवरिया ये आज चल रे आपन द्वार पार। सुखी नवरिया है आज जाइए अपनो द्वार। सखी नवरिया ये आज चल रे आपन द्वार पार। एक धापा पे ना दोसारा धापने के दोसारा। एक धापा हम धपियाई धापा के दोसार। एक धापा हमें धपियाई धापने के दोसार। एक धापा हम धपियाई धापने के दोसार। तेसर धापा आज धपियाई चुमलो अपन दुआर। सखी नवरिया के आज चलिए आपन दरबार। सखी नवरिया है आज ले आपन दरबार। नवरिया है आज जाइए नोरिया भागल भागल नोरिया जाइए रे। ए हो भैया नोरिया भागल भागल हो दुआरा अलै हो। ए गे मैयो की के बेटी? तू हमर माय छी। तू ही तऽ कहली बेटी तैं कहलियौ के गे बेटी? मैयो जो बलग मैयो अपनो के दुआरिया जुबलगे। भैयो झुम गेलिए अम्मा तो दरबार अलियो के माँ। ए गे मैयो मैयो आज दिनाया दो दुआर अइये रे। माँ के आजू दिना अलियै अपन दुआर अलियै गे माँ। मैयो पल्ले नजरिया जोगी देववन में मरला हो। कि माँ के पारा लगे नगरिया जोगी ऊपर पर लगे। माय के पारा लगे नजरिया जोगी पार मरला। कि माँ के पारा लगे नगरिया जोगी ऊपर पर लगे। माय के पारा लगे नजरिया जोगी पार मरला। कि माँ के पारा लगे नगरिया जोगिया ऊपर लगे। माय के पारा लगे नजरिया ए प्रणाम बाबा। खुश रह बचिया। बेचारी है हम हम बाबा। हे बेचारी ई तऽ बच्चा चोर छियै गे। हे बेचारी ओ बाप दौड़ा आओ लोग सब। हे दैया ए ये बच्चा चोर हौ। आओ। सुनन हे दैया कथी जोगी बैरागी के। ले जोगी बैरागी के गुदरी पुराण में लटके छ से दैया। एमे बच्चा नहीं है दैया। तब एमे गुदरी पुराण भरल है। के कोर छियै? हम कोनो बच्चा चोर नहीं छियै। तब हम एक जोगी बैरागी। ए, ई कथी छियौ? ई जट्टा छियै। हमर रानी कल के दाल दरे के लेने आबै ले। ए दैया। हाँ। ई कोनो दाल दरबै वाला जत्ता नहीं छियै। तब घून पीसै वाला? हे दैया। घून पीसै वाला छियौ? ई बाल के जट्टा छियै। शैम्पूल आर नहि रह तोरा? दैया है, जोगी बैरागी कसम फूल साबुन से। हाँ। जोगी बैरागी शैम्पूल साबुन से नहीं लहबैया। तब कोन चीज से? वो खाली जल से लहबैया। चिकन मट से? जे बुझो। एक पूछी ने। महात्मा बाबा, हे। बेचारी। चौकी के पौआ कथी ले लटके घुरे छौ? हे दैया। हाँ। ई चौकी के पौआ नहीं छियै, ई जोगी बैरागी के सरंगी छियै। एक बेर बजहो ते महात्मा बाबा। ओ एकर आवाज सुनबो? ओकरा लटकै छी कथी लगे? ए गे, कथी ले लटकै छी? दैया है। जो दिया तोरा रानी माय के कह के तोरा कुटेबो। हाँ महात्मा बाबा। आ तो दोनों बहिन एक जोगी बैरागी के। हे दैया, दूर रह। कथी ले जोगी बैरागी सबके बर मजाक करै छ? अगर कहीं शराब दे देबो, जल के दोनों बहिन भसम भा जेबो। ई नहि पिए छै हमरा आर के शराब। पिए वाला शराब नहीं देबो। तब अगर तोरा मुंह से बाक देबो, जल भसम भा जेबो। बाग देबो बाग। अगर तोरा दोनों बहन के जे छै ने, जे अगर कह देबो शराब दे देबो, तो दोनों बहन ठामे पर जल के भसम भा जेबो। तू दारू आर बेचै छौ? बेचै छियै, तू पीबा? तब जाके तऽ शराब देबो। हमे 300 वाला बेचै छियै, लेबो? बेचारी है, अगर तोरा घर में केयो बुजुर्ग के आदमी य महात्मा बाबा। जे तोरा घर के गार्जियन छै, बोलाबा ओकरा हाथ से 5 मुट्ठी भिक्षा दान ले लेबे। हमर हाथ देख दे ने। दैया है। हमर देख दे ने। घर के मलकिनी के बोलाबा, ओकरे समाना में। पहले हमर देख दे ने। पहला हाथे देखेबो? हाँ। ठीके छै दैया, बैठ। बैठू महात्मा बाबा, पहले हमर हाथ देख दियो। पहले हमर देखो, पहले हमर देखो। गए लड़े क्या करे छी गए? हमर देखियो महात्मा बाबा। दैया है। हमर देखियो। कथी लतो दोनों बहिन आपस में झगड़ा करै छ? पहले हमर देख दे ना। सुना ना, पहले ई बताब कि तू दोनों बहिन में बड़ के छिय? बड़ तऽ इएह छै। या बड़ छिय? से एकर उम्र कते छ? 60 पार करे वाला है। लेकिन बड़ इएह है। बड़ हमे छी। तब पहले बड़किए में से हाथ देखना शुरू करब। एकर बाबा, एकर भाग भविष्य के देख दियो। एकरा भाग भविष्य में की लिखल ये? दैया है। हमर देख दे ना। की नाम छिय तोर? हमर नाम प्रियंका। प्रियंका। पहले तो बतबड़ी सुनीता दा है, प्रियंका के नाम भए गेलो? बदल गेलै। हमर देख दे ना। दैया है। हाँ। तोरा हसरेखा में देखाबैया। कथी? की देखबै छ, जानै छ? कथी? शुभ सुनिश्चर तारा मंगल के भिनसर अघन पंचमी के दिन भेल। ई साल बीत गेल, अगला साल इंतजार करू। आ हमर हे बाबा, मतलब अबरियो नहीं हेतै? अबरी तऽ बीतिए ने गेलै। बैसाख में? नहीं। बैसाख के बाद अगला कोन होइ छै? अब 27 में। अथी में हेतै। 26 में नहीं हेतै। जे जे महीना में, भादो में। एके बेर 27 में हेतै क। 27 में चले, 26 में लाइन कटि गेलै। देखो। दैया हे, तोर की नाम छिया? सुपना का। रावण खानदान से छ? ना, यदुवंशी खानदान से। बेचारी हे। हाँ। तोरा हस रेखा में देखाबै छ हे दैया। हाँ। तू जे घर जेबहो ओहि घर में आगि लगा देबहो उजाड़। महात्मा बाबा। हाँ दैया। जोगी बाबा। दैया हे। बड़ा कम उम्र में जोगी बन गेल। हे दैया। इतना टाइम किया बनल? सुना दैया। की भेल? दूर से हे गे। ए, करा हे दैया। मेला है, रुक, मेला में सबके देखाबै छी, अलग रह ने, और सब लोग नहीं छै। जोगी से सटक किया छी, अलग रह, नहीं तऽ कहे देबो दादी के। आ एकरा कुटा चलते चलो ले जाइ छियै घर पर। बाबा। हे दैया, तू हाथ कलह देखे ले, तोर दोनों बहिन के हाथों देख देलिया। एगो निर्गुण सुना दियो बाबा, तबे घर की माई के बोला देबो। ई नहीं भए सके छै जे घर के मालकिनी के बोलेतिहा आ ओकरे सामना में ओकरो निर्गुण सुना देतिहा, तोरो सुना देतिहा। ना, हमरा पहले सुनबो न। ओ पहले तोरा सुनबा? हाँ। बेचारी है। अलख निरंजन गुरु गोरखनाथ की जय जय हो। कवन करमुआ में चुकनी भैनी जोगिया फकीर, कवन करमुआ में चुकली हो, कवन करमुआ में चुकनी भैनी जोगिया फकीर। कवन करमुआ में चुकली। ना मोर माई घर से निकल ले, ना बाबू गरिया वाले। मोर माई घर से निकल ले, ना बाबू ना केहू बोलल बोलिया तू बोलिया, रहलू घरा वास बहरे। ना केहू बोला बोलिया तू बोलिया, रहे घर बसवा। ना केहू मारल तनमा में हरवा, ना केहू मारल तीर, कवन करमुआ में चुकली हो भैनी जोगिया फकीर, कवन करमुआ में चुकली। हो, कवन करमुआ में चुकली भैनी जोगिया फकीर, कवन करमुआ में चुकली। कवन सबसे नाता टूटल। भाई बहिनिया बाप महतारी सबसे नाता टूटल। भाई बहिनिया बाप मतारी सबसे नाता टूटल। सोना जैसन महल अठारी, घर द्वार सब छूटल।